बेटा। प्यार करथस। अब्बड़ मया करथंव। अउ दाई ला कइसे निकाल देथस? अरे, ओकर मोर अलग हे। अलग हे? अलग, फैसला अलग रहिस हे। का होइस त? ओकर मोर नाता रिश्ता खतम हो गे। खतम हो गे? हाँ, जो मैं शादी करके लाने रहेंव, हाँ। बर बिहाव के लाने रहेंव, हाँ। कुछ कारण से ओला मैं आज घर से निकाल देंव। निकाल दे। निकाल देंव जिंदगी भर के लिए। समझे? ठाकुर भानु प्रताप, हाँ। जो बोल दिस, बोल दिस। वो बोल दिस। किरण कहाँ हे? किरण? मोर बेटी किरण कहाँ हे? छोटे मोर बेटी किरण। बुला, किरण ला बुला। ए किरण! कहाँ गे रहे? का होगे? का होगे? कहाँ बुलाथस? मोर संगी गे रहे। संगी घर गे रहे? हाँ। कब ले संगी बना डारे हस? कइसे नइ बनाए हंव गा? काकर घर गे रहे? मोर दोस्त घर, रेखा घर। हाँ? रेखा घर। रेखा घर गे रहे? हाँ। अच्छा, मोला पूछत रहिस? नहीं। नहीं पूछे के? नहीं, नहीं पूछिस हे। पूछिस हे? पूछिस हे। कइसे, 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 कइसे? लेड़गू कहाँ हे? ए! कोन, मैं लेड़गू हंव? तोला तो कहिस। मोला लेड़गू कहिस? हाँ। नहीं कहिस होही। कहिस हे गा, ते रेखा ला पूछ लेबे। ठीक हे, मैं कइसे लेड़गू कहिस तोला देखहूँ। ले। अउ कइसे मोला चिल्लात हस? ओ, दादा बलात हे, चल। दादा बलात हे? हाँ। बाबूजी गा? बाबूजी बलात हे। काबर बलात हे? ए, झगरा हो, झगरा। झगरा होगे? हाँ, मारे हे, दई ला मारे हे। दई ला? हाँ। दई से गलती होही भई गे। हाँ, ते जानत हस दई के गलती हे तेला। ले चल जाबो। अउ निकाल दिस हे घर ले। निकाल दिस? हाँ। छोड़ाते नहीं गा? वाह। काला छोड़ाते? माँ ला। रुक जा, रुक जा कहिते। त धरे हे त छोड़ाते। ले चल। ए क्या? चोरी बुलत हे जहाँ तहाँ। ए, आ। ले चिल्ला बाबूजी ला। ए, बाबू के जी। हाँ बेटा। बाबूजी। बाबूजी। ए बाबूजी। किरण। बाबूजी। किरण। हाँ। बाबूजी। ते बने हस बाबूजी? महूँ ला धर न गा। I love you. बाबूजी, बाबूजी। बेटा, तोला भी मैं अब्बड़ प्यार करथंव। अब्बड़ प्यार। किरण ला भी अब्बड़ चाहत हंव। हाँ। ना किरण? हाँ बाबूजी। ते मोला कतका प्यार करथस बेटा? मैं? हाँ। मैं तोला अब्बड़ प्यार करथंव बाबूजी। हाँ। सच में? सच में। देख बेटा, तोला मैं जी जान से चाहत हंव रे किरण। ते मोर कलेजा के टुकड़ा अस बेटा। हैं? मोर कलेजा के टुकड़ा अस रे किरण। कलेजा के टुकड़ा हे? हाँ, मोर कलेजा के टुकड़ा हे मोर बेटी। तो ए हर अलग में हे तो ते कइसे जियत हस गा? वइसे नहीं होय। मोर आँखी के तारा हे। तारा? हाँ। हाँ। एकर नाम किरण हे। किरण। किरण रखे मैं एला अब्बड़ चाहत हंव। हाँ। अगर लड़का हो रहतिस, हाँ। त एला मैं राहुल कहे रहतेंव। राहुल? हाँ, प्यार से मैं फुग्गी बुलाथंव ना बेटा। हाँ बाबूजी। हाँ, तो हाँ। किरण, ज्योति कहाँ हे? हैं? ज्योति? ए, ज्योति, ए, ज्योति। ए, ज्योति, ज्योति। का होगे? आ, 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 आ। आ, आ। कइसे करथस भइया? बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे? हाँ। काबर? अब दई ले मारिस हे त गुस्सा हे काबर? अउ गुस्सा हे? हाँ। हे दे। ज्योति। बाबूजी। ते मोला नाराज होथस बेटा? नहीं बाबूजी, मैं काबर तोर से नाराज होहूँ? मैं तोला बड़ मया करथंव बेटा। सच में ज्योति, मैं तोला जी जान से चाहत हंव रे, मोर ज्योति बेटा। हाँ, ते मोर बड़े लड़की हस ना। मोर तो लड़का नहीं हे बेटा, तुमन मोर लड़का हो, किरण अउ तैं, मैं तुमन ला अब्बड़ चाहत हंव बेटा, अब्बड़ मया करथंव। सच में बेटा, ते नाराज हस का मोर बर? नहीं बाबूजी, मैं नाराज नहीं हंव तोर से। तो ठीक हे बेटा, आज तोर तो पढ़े लिखे खतम होगे। हाँ। अउ किरण के अभी पढ़े लिखे चालू हे। हाँ। तो एक काम कर बेटा, एक काम मैं तोला कह दूं, मैं बतात हंव, ते एक काम कर। हैं? मोर बेटी मन, हाँ। आज नहाय जहीं तालाब। तालाब? हाँ, घर में नहा नहा के एमन के दिमाग ठीक नहीं होत हे। बोर हो गिन ने। बोर हो जात हे, ते तालाब ले जा। बुड़ बुड़ के नहाए। बस तालाब ले जा। अब अतका दिन उलद उलद के नहाते। ए, तालाब ले जा। अब कोई भी आदमी मोर बेटी के ऊपर, हाँ। ठाकुर भानु प्रताप के बेटी के ऊपर ओकर आँखी फोर देबे। हैं? ओकर आँखी फोर देबे। मैं नहीं फोरों। तो कोन फोरही? हाँ, मैं फोरहूँ तो मोला फोर दिही त कैसे करहूँ मैं? मोला बताबे, मैं फोर दूँ। तोला बताहूँ ते फोरबे। अगर उंगली दिखाही मोर बेटी मन के ऊपर में, हाँ। उंगली काट के रख देबे। मैं नहीं काटों, ते काटबे। बस मैं काटहूँ, मोला बताबे। हाँ। तो बेटा। हाँ बाबूजी। मैं आज तुमन ला छुटकारा देत हूँ, दोनों बहिनी ला, तुमन जाओ तरिया अउ नहा के आहू। हाँ। सुन ना बाबूजी, कॉलेज जाए बर जाहाँ बाबूजी, लेकिन मोला ना 5000 के जरूरत हे बाबूजी। 5000? 5000 का करबे? मोर काम हे। हे, 5000? हाँ, 5000। मोला 2000 देबे। तोला का करे बर दिही? ते का करबे? मोर कॉलेज में काम हे। हाँ, हमरो कुछ काम हे। तोर का काम हे? गुटखा नहीं खाबो? गुटखा खा। तोला किरण गुटखा, नाश्ता पानी सब खवाही। ते किरण के साथ में जाबे स्कूल, हाँ। बॉडीगार्ड बन करके, समझे बेटा? 2000 देबे। तोला 5000 मिलही, ज्योति। हाँ। तेला 5000 रुपया देबे किरण ला। नहीं बाबूजी, काली 3000 रुपया लेगे रहिसे, सब्बो दिन काय करथे पैसा ला? देख बेटा, आजकल के पढ़े लिखे में बड़े घर के लड़की हे, ठाकुर भानु प्रताप के बेटी हे। अच्छा, तो एके झन पढ़िसे, मैं नहीं पढ़े हँव? बेटा, तोर समय अलग रहिसे, एकर समय अलग हे बेटा। पहले के पढ़े लिखे में ओतका खर्चा नहीं होत रहिसे बेटा। ते तो सर में चढ़ास बाबूजी एला। कैसे करबे बेटा? बेटी हो तो ऐसा हो बेटा, पढ़े लिखे में होते। ते काबर ज्योति नाराज होथस, तोर छोटे बहन हे। ले ठीक हे बाबूजी, दे देत हँव। पैसा के कोई कमी नहीं हे, तोर बाबूजी के रहत ले चिंता मत कर। हाँ बाबूजी, दे देत हँव। दे दे ला। हाँ। अच्छा, ते एकर बर नहा के आ, खाना पीना तैयार करबे। हाँ। अउ किरण ला स्कूल भेजबे बेटा। हाँ बाबूजी। I love you बेटा। लव you to बाबूजी। ठीक हे बेटा, जा, जा बेटा, जा। हाँ, चलो। चल दीदी। चलो, चल भैया। देख, 2000 महूँ ला देबे। दिहूँ, ते चिंता मत कर। तोला अउ नहीं दे। हाँ, काबर नहीं दिही? तेच लेबे। हमन नहीं पढ़त हन, तेच पढ़बे। चला। ए दीदी। का होगे? अउ रेखा ल तो बुलाए भुला घलियो। कोन ला? रेखा ला। चल रहे दे, अब्बड़ टाइम होगे। नहीं, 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 नहीं। मोला गाली दिही दीदी। अरे ते कॉलेज जाबे नहीं? कॉलेज जाहूँ, लेकिन मोला गाली दिही फिर, एके हो जी। 9 बज गे नहीं, कतका टाइम बुलाबे ओला फिर? मोला गाली दिही हर। ले त जा फिर, बुला के लाबे जल्दी। मैं नहीं जाऊँ, मैं अभीच जाहूँ, ते जा। कोन, मैं? हाँ, ते जा। मैं नहीं जाऊँ। ए, ए, कहाँ जाए के हे? रेखा ला बुलाए ला बोलत हे। रेखा ला? हाँ, रेखा ला बुलाए बोलत हे। बुलाए बर हे? हाँ हो। हाँ, मैं जात हँव, रहे, रहे। रेखा के नाम लेथे त गोड़ आगू हो जात हे। हाँ, त तुमन नहीं जात हो त खड़े रहो। का भैया, का अतका जल्दी हे तोला? वाह, त तुमन नहीं जात हो त मैं जाके बुला के आनत हूँ। हाँ, मैं जान डारेंव। काला? दाल में तो कुछ काला हे भैया। हाँ, काला हे त हेर के फेंक दे नी भैया। जा जल्दी आबे। हाँ, जात हूँ। जल्दी आ फिर। ई मेर रहू तुमन, हाँ? हाव, हाव। लेड़गू कहिथे ना? हाँ, लेड़गू कहिथे। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होते हो गया अफसाना तेरा रे। इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना मेरा रे। माहिया, तेरे प्यार में मैं भी तू भी, मैं भी रे, मैं भी तू भी, मैं भी रे। ए रेखा! आई, कोन हो गा? ए, गा कथे रे? मोला गा कबे? का होगे? ए रेखा! का होगे गा? गा कथे? का होगे केहेंव भैया? ए भैया कथे रे? त गा नी कहाँ, भैया नी कहाँ, त का कहूँ? ए, कौन हो जी? कहाँ गे रहो जी? कहाँ जात हो जी? ऐसे नहीं कहा। त बता ना जी। हाँ, ऐसे कहे करबे। ए, ते तालाब जाहूँ कहे रहे? हाँ। हाँ, हाँ, मोतीलाल सरपंच के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। ते कतका प्यार करथस? बहुत प्यार करथों जी। बोला ना? हाँ। अरे तो ते मोला लेड़गू कहे। कोने कहिस? किरण ह कहतिस हे। ते लेड़ू के मैं लेटकू हूँ? मजाक करिस हे जी। मजाक करिस हे? हाँ। ते नहीं कहे के? नहीं कहे के। सच्ची? सच्ची में। अब्बड़ प्यार करथस? बहुत प्यार करथों जी। मैं कतका प्यार करथों बता? कतक प्यार करथस? पेट फोड़ दों? नहीं। पैर तोड़ दों? नहीं जी। आँखी निकाल दों? नहीं। जैसे कहे तैसे कर दों। उतना प्यार करथस? हाँ। अच्छा। आती है गगन से सदाएं, यारी है तो यार निभाएं। ऐसे कहानी लिखी जाए, हो तो फिर दोहराए। अलग है दिल का लगाना तेरा रे, होते होते हो गया अफसाना मेरा रे। तेरे प्यार में तेरे प्यार में मैं भी तुम भी, मैं भी रे, मैं भी तुम भी, मैं भी रे। अब्बड़ मया करथन। अब्बड़ मया करथों जी। शादी करबो ना? हाँ। दोनों झन? हाँ। एक साथ हे? हाँ। अब्बड़ मया करथन। अब्बड़ प्यार करथों। तोर माया ह मोला खा दिस ओ। अच्छा। हाँ। ओमन कहत रहिस हे, ज्योति अउ किरण, हाँ। काय कहत रहिस? ते जा, ते जा। मैं जाहूँ के, मैं आके हूँ। बढ़िया करी। हाँ, तोर बुलाए बर। हाँ। ए तोर माया में वो जादू हे। हाँ, हाँ। सौकी चौहान मिंटू सिदार की तरफ से हमें 20-20 रुपया, 40 रुपया पुरस्कार दे हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। तोरे माया में वो का जादू हे, तोरे माया में वो का जादू हे। तोरी बोली म गा का जादू हे, तोरी माया म गा का जादू हे। सूरज तोरे जवानी माते घावै फूल भावना वो, माते घावै फूल भावना वो। आजा बेना मोर भैया, मोर सोन चिरैया, आजा बेना मोर भैया। तोरी बोली म गा का जादू हे, तोरी माया म गा का जादू हे। जादू निये, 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 निये। का चलत हे हा? हैं? का चलत हे हा? हाँ, परसापाली के पेंटर के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उनकी जीवन भक्ति की जाए, का है? का चलत हे हा? का कहे रहें तोला? का कहे रहें? वो तो घर में नहीं रहिस। घर में नहीं रहिस? लेट हो गई। मैं आज तो घर में रहिस। नहीं जी, घर में रहे। हाँ जी। हाँ, देख। कैसे लेट होइस? लेट कैसे होइस? कांटा गड़ गे रहिस ना जी। हाँ, कांटा गड़ गे रहिस। जबरदस्त कांटा रहिस हे। तहां नहीं सुनत हन। तहां नहीं सुनत हन। हाँ, चल ना तो, काल सुने हैं। चल ना तो। एक तोर मया म कहे है। वो तो गाना है। गाना गा, तो चले थी। ले चल दीदी, चल। चल ना। तो आघू आ ना। आघू में चल। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बैठे हवं तोरे अगोरा, बैठे हवं तोरे अगोरा, हृदय मरा मेरा। एती चल। बुले नी आबे रे भंवरा। माया के मोहनी डारे घूम रहे हो गली खोर मा। आनी बानी के सपना देख तोरे, तोरे सूध मा। बैठे हवं तोरे अगोरा, जनी कोने बेरा। बैठे हवं तोरे अगोरा, जनी कोने बेरा। हृदय मरा मेरा। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। बुले आबे रे भंवरा, मोरे गली बुले आबे। ले चल दीदी, ले चल, नहाए जाबो, चल तालाब आगे। हाँ। हाँ, चल जाबो। हाँ। हाँ, ले चल। ज्योति। ज्योति, कहाँ के ज्योति? चले थिया। खबर। ए, तरिया आ घलिन गा। तरिया आगे? हाँ। हाँ, कैसे करबो? कैसे करबी? हाँ, नहाहूँ का तो? तर हाँ, वो तो हमन संग संग जाबे। हाँ, तो जा ना नुहा। जा ना नुहा पे वो। हमन छोकरी पिला नहाबो, तेकर छोकरा पिला जाबे का? तो छोकरी पिला मन से छोकरा पिला काबर बलाए हो? बलाए हे तो बॉडीगार्ड बनाए हे, बॉडीगार्ड दूरिहा रहिथे। हैं? हाँ। लोमती सिंह के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हैं और बाबूलाल के तरफ से 20 रुपया। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। इकर खड़े रहिबे ना? जा ना तुमन वहाँ। इकर खड़े रहिबे चुपचाप। ओ देख, देख, देख। हाँ, देखा था। हाँ, हमर काकी के तरफ से 50 रुपया पुरस्कार दे हैं। भगवान सदा सुख रखे, सदा बढ़ती रहे, सदा भगवान छाया करे। भगवान से मोर प्रार्थना है, भगवान ओकर जीवन ला लंबा रखे और सुमंगल आशा भगवान ओकर बनाए रखे। बोलो ओकर जीवन भक्ति की। ओती देख, ओती। ओढ़ा देख, आखिल मुंह। अब एती देखे ले का होही? एती कैसे देखबे का, हमन नहाबो ता? नहाबो हमन ले, जल्दी कर पलटू, फेर बेरा होही। ओसने कोने करथी? ऐसे कर नहा। नीच के हस ओ। मेरा। जात में, हाँ, बता देत हँव। करे रहा, हम नहाए जाथन। ले चल दीदी। चल। ले चल। अरे दीदी। का होगे? ले भइगे, तुमन नहाव, मैं कॉलेज जात हँव। हाँ? मैं कॉलेज जात हँव, तुमन नहाव भइगे। अरे नहीं नहास त? नहीं नहाँव, मोला लेट होथे, जल्दी जाहूँ। नहीं त खाना तो नहीं खास रे। खाना नहीं खाँव, नहीं लागे। हाँ। 5000 पकड़े हँव ना? हाँ। ओमा के नाश्ता कर लूहूँ। अच्छा ठीक हे, जा फिर। जाओ। हम नहा के जात हन। ले दोनों बढ़िया नहा के चल दू। हाँ। मैं कॉलेज जात हँव भैया लेके ना। हाँ। हाँ, ले बाय। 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 चल। हाँ? चल कॉलेज जाबो। काबर? हाँ? कहाँ जाबो? कॉलेज जाबो। काबर? काबर, पढ़े बर। अब गंगा, अच्छा, अब रेखा कहाँ हे? रेखा, रेखा चल दिस। चल दिस? चल दिस। ओमन नहीं जाए? हाँ। काबर? रेखा छोड़ नहीं देहे गा पढ़ाई ला गा। छोड़ दिस? हाँ। ए, मैं धरे से कहत हँव। कब ले छोड़ दिस? बने दिन होगे, अगर पढ़तिस तो बर्तन थोड़ा मांजतिस। अइसे? हाँ, चल पलटू, जल्दी जाबो। त हमन कहाँ जाबो? पढ़े। कहाँ? कॉलेज पढ़े जाबो। ओ, काल जाबो? हाँ, अभी घर चल, काल जाबो। ये पढ़े कॉलेज, कॉलेज। कॉलेज? हाँ, चल। तोर संग में? हाँ। त मैं तो नहीं पढ़त हँव, मैं का करिहूँ? बॉडीगार्ड नहीं बनाए? बॉडीगार्ड? हाँ, चल। देख पलटू, हाँ? कॉलेज जाए बर जात हस, हाँ, हाँ। लेकिन कॉलेज के अंदर झन खुसरबे। त काबर? काबर? हाँ। कॉलेज में ना, हाँ? तीन ठा अड़ा कड़ा कुकुर हे। कुकुर? तीन ठा। ओमन कइसे करही? कइसे करही? हाँ? नाव में से देखे ले चाब देथे। नाव में से चाबथे? हाँ। त मोला चाबही तो ते नहीं कबे, मोर आदमी, मोर आदमी नहीं कबे। ओ हाँ, कइसे जानही गा? नहीं जाने। नहीं जाने, हाँ। त बाहर में रहूँ? हाँ, बाहर में रहबे। हाँ। ते काबर चिंता करत हस पलटू? हाँ। ये जतका दुकान दिखत हे ना, बरा भजिया के, हाँ। तोर मन लागही ततका खा लेबे, बरा, भजिया, समोसा, कुछ मन लागे। अच्छा। खा लेबे। खा लेहूँ। मैं आहूँ तहाँ पटा दूँ। आबे तहाँ पटाबे? हाँ। ओला होटल वाला ला? पैसा पटाहाँ गा, पैसा। पैसा ला पटाबे? हाँ, पैसा पटाहाँ। ठीक हे ना? हाँ। मैं जावत हँव। हाँ, जा। ये करबे ना? अउ जल्दी आबे। जल्दी आहूँ गा। भुसड़ी चाबत रही त मोला। भुसड़ी नहीं चाबे कहत हँव ना, होटल चल देबे। हाँ। खा पी लेबे मस्त। हाँ। उहें बैठे रहबे, ठीक हे ना? मैं खाहाँ, जतका खाहाँ तेला ते पटाबे। हाँ, पटा दा। हाँ, चल। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, दिल बेकरार करेंगे नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको। मिलोगे हमें तुम जानो कहीं ना कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। महका सा कमल। हम जो गाएं, तुम हो गजल। कमसीन भोला सा मुखड़ा, लगती हो चांद का एक टुकड़ा। हम कितने तारीफ करें, देख के तुमको आहें भरें। है कोई प्यारा सनम, प्यारा सनम। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, ये दिल बेकरार करेंगे नहीं। हे, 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 हे। ला, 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 ला। ला, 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 ला। हाँ, ठीक बने। ए दादा। बाय साला। तेंग ले आगे। तीन ठन कुकुर कहते, एक ठन कुकुर ऐसे है। ये सुन ले, देख, कैसे लगिस? कैसे लगिस? हाँ, हाँ, कैसे लगिस? इहे तोर प्यार हे, इहे तोर मया हरे। इहे तोर प्यार करत हस, तोला के बजे बुलाए रहे? अते घुसा यार। के बजे बुलाए रहे तोला? के बजे बुलाए रहे? हाँ? ए बुलाए हे ला। अरे यार, सॉरी हे। कब ले इसने पढ़त हे रे? सॉरी, और ओहो। हर हमेशा इसने करथस यार शांति। ए किरण, बोल ना। तोला का लगथे कि मैं तोर से प्यार नहीं करूँ? अरे नहीं रे पगली, मोला अइसने लगथे। एकरे बर 5-5 हजार रुपया मांग मांग के आना थे साले। अइसने लगथे कि मैं हर पल हर घड़ी मैं तोला देखत रहूं, तोर से बात करत रहूं, अइसने लगथे यार। पर मैं ये देखना चाहत रहे हूँ कि जब मैं लेट में पहुंचती हूँ तो मोर किरण रिएक्ट का करही। अरे मोर इंतजार में कतेक पगली होही, बस देखना चाहत रहे हूँ जानू। महूं तोला अब्बड़ मया करथों यार। अच्छा। एकरे बर तो पहली लाके वेट करत हंव। हाँ। लेकिन तें हर हमेशा इसने करथस। ओकर पाय के तें अतेक घुस्सा म ते जगह मारे हस। त काबर नी मारहां? अच्छा। लेट रहे सो। हाँ। सुन ना जी। चल रे, तू तें इसने मत कर करना यार। आज घर चल। काय कहे? तें इसने मत करी कर कहत हंव। अरे नहीं रे बाबा, आज के बाद ना अइसन गलती नहीं करंव, समय के पहले पहुंचहूं। ए किरण तोर जान ए, कहीं ए किरण के तोर वेट करत करत जान न चले जाए। ए, मैं तोर जान नहीं, बस मोला किरण चाहिए, किरण। सही मा? सच्ची मा यार। तैं कब डोला लेके आथस तेला बता। डोला? हाँ। अरे बाबा, तैं चिंता झन कर, बस कुछ दिन के बात हे किरण। अरे एग्जाम तो कम से कम होन दे, एग्जाम होते ही बकायदा मैं ह तोर घर ल मैं डोला लेके आ जाहूं यार। वइसनेच कहत रही तहां बस। अरे बाबा, तनिक समय तो दे दे। एक बात कहूं? बोल ना। आज तैं गजब के क्यूट दिखत हस यार। हाँ। सच्ची मा। तहूं आज एकदम हैंडसम दिखत हस। एक लम्हा कहना चाहूं? बोल ना जी। अजी दिल एक मंदिर है, अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हाँ। अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम किरण, तुम तो आज बहुत ही खूबसूरत हो। दिल एक कोठा है, दिल एक कोठा है, तुम उनके भैंसी हो। दिल एक कोठा है, तुम उनके भैंसी हो। माँ कसम किरण, तुम झौहा झौहा गोबर देती हो। अजी सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। अच्छा। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। वाह। और प्यार तो सभी करते हैं मेरे श्याम, लेकिन निभाते हैं कोई कोई। अरे चिंता मत करो, दिलो जान से निभाऊंगा मैं। ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर, ताश के 52 पत्ते में दो होते हैं जोकर। अरे खुल के प्यार करो, मैं तो खड़ा हूँ तुम्हारा नौकर। ए किरण। बोल ना। आज देख कैसे लगत हे कि मैं तोर से दिल खोल के बात करत, अइसने लगत हे। दिल खोल छा ना, एकदम मन ला खोल दे पूरा। अरे वाह जी। जो तो दिल में है पूरा बोल डाल। सच्ची में? सच्ची में। अजी तुम्हारे दो अखियां और मेरे दो अखियां। ऐसे क्या? अजी तुम्हारे दो अखियां और मेरे दो अखियां, अखियां हुए चार। चार। इसी को तो बोलते हैं जानेमन, इश्क, मोहब्बत और प्यार। ओ, मंदिर में थोड़ा प्रसाद है, मंदिर में थोड़ा प्रसाद है, इतने लोगों को कैसे बांटूं? लड़की लड़के या तो फंस गए, क्या मैं धुर्रा को चाटूं? अजी सुनते हो जी श्याम? हाँ जी। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। वाह। अजी फूलों में फूल है मगर गुलाब जैसा नहीं। अच्छा बाबा। और इस कॉलेज में जितने भी लड़के हैं मेरे श्याम, लेकिन आप जैसा नहीं। अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में, अरे नहाना है तो नहा लो कमर भर पानी में। अब खुले में प्यार क्यों करते हो, चढ़ जाओ गौंटिया घर के छानी में। बोली पाँव की पैरी। छम, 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 छम। छम, छम बोली पाँव की पैरी। खनक खनकी कंगना। चम, चम चमके माथ की बिंदिया। तोर मया मा सजना मया हे मोला गा। तोर संग ना मया हे मोला गा, तोर संग ना। कुहू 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 के कारी कोयलिया, कुहू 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 के कारी कोयलिया, प्रेम संदेश सुनावे। सर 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 पवन झकोरा, गीत मया के गावे, मया हे मोला तोर संग ना, मया हे मोला रे, तोर संग ना। दुख पीरा मा संग न छोड़े, आज खवाली किरिया। मया पीरित ह कम नइ होवय, ले ले बसन वो गोरिया। दुख पीरा मा संग न छोड़े, आज खवाली किरिया। मया पीरित ह कम नइ होवय, ले ले बसन वो गोरिया। देख धड़कन बताहूँ तोला का। श्वास कस मन मा समाहूँ तोला वो। दिन महीना का साल बछर का, तुझे हमर झन छूटे। एक जनम का साथ जनम, मया जनम जनम नइ छूटे। मया हे मोला तोर संग ना, मया हे मोला तोर संग ना, मया हे मोला वो तोर संग ना, मया हे मोला तोर संग ना। हेलो, लाखनपाली के रहने वाले चिक्कू भाई के तरफ से ये 50 रुपया पुरस्कार दे हैं, उनकी जीवन भक्ति की जय। हेलो, दुर्गा की तरफ से हर पार्टी को 10 रुपया के इनाम मिला। हर पार्टी को उससे बहुत बहुत शुक्रिया अदा करती। अजी सुन ना जी श्याम। बता ना यार। अइसन कत्तक दिन ले छुप छुप के मिलबो जी? तो तोर कहे के मतलब का हे? मोर कहे के मतलब का हे? हाँ। सुन ना, अइसे कब तक छुप छुप के मिलबो? मोला अब्बड़ डर लगथे जी। का चीज के डर हवय तोला? मोला अइसे लगथे। अरे किरण, जब तक ये श्याम के शरीर में जान हवय, तोला डरे के बात नहीं। काबर जानथस? अरे हम एक दूसरा ल दिलो जान से चाहथन ना। अरे सच्चा मोहब्बत करे हरियन यार। मोला पता हे पगला, लेकिन मोला अइसे लगथे कोई मेर मोर बाबूजी, कोई मेर मोर संगी सहेली देख के कभू घर में बता झन दिही, एकरे बर मोला अब्बड़ डर लगथे। सच्चा मोहब्बत करने वाला कभू काकरो से नहीं डरे किरण। मोला पता हे पगला, लेकिन समय के कोई टाइम नहीं रहय, कब का हो जाथे कोई ला पता नहीं रहय। एकरे बर बोलत हंव, चल तोर मोर करके कहीं भाग जथन। ए, तोर श्याम अतेक कमजोर नहीं कि किरण ला भगा ले जाही। अरे पगली, बस मोर एग्जाम ला होवन दे, बकायदा मैं तोर घर आहूं अउ तोर बाबूजी से मैं तोर हाथ मांगहूं, फिर बकायदा मैं एक नहीं हजारों आदमी ला बारात लेके आहूं तोर घर मा। सच मा भी ना? सच्ची मा किरण। अरे ते तो मोर जान बन चुकी हस यार। कहीं बीच भर मा छोड़ तो नहीं देबे? अरे नहीं रे बाबा, नहीं, नहीं, नहीं। अइसने कर, एक बात कहूं का? बोल ना जी। ते नाराज तो नहीं होस ना मोर से? नहीं, आज मैं बड़ खुश हूँ। सच्ची मा? सच्ची मा। बहुत खुश? बहुत ही खुश हूँ। तो एक ठो बात कहूँ मैं? बोल ना। मोला तैं आधा घंटा बर छुट्टी दे दे। छी! तोला आए 1 घंटा नहीं होगे, आधा घंटा के फिर छुट्टी। अरे बाबा, आज मोर बहुत बड़े काम हवे। मैं नहीं जाऊँ। अरे बाबा, 5 मिनट बस, मैं निपटा के आ जाहूँ यार। 5 मिनट में निपटा के आ जाहूँ, पक्का। आ जाबे? सच्ची में। जाए बर जाथे, चल तो छुट्टी देथंव मैं। हाँ। लेकिन तहूँ ला मोला एक वादा देब लागही। अरे यार, वादा कहिथस, ते जइसने कहबे मैं वइसने करहूँ। हाँ। सच्ची में। तो सुन ता, इही मेर आबे। हाँ। टाइम। अच्छा, ये बता, ते समय बता दे। समय? हाँ। रुक जा। सुन, सुन, सुन। 3 बजे आबे। 3 बजे? 3 बजे करेक्ट इही मेर। देख लेबे किरण, ते समय देस 3 बजे के। अरे पगली, मैं 2 बजे में आ जाहूँ। मोला पता हे, एकरे बर तो आज जल्दी आए हस। अरे बाबा, एक दिन का गलती होगे, बार बार तो यही बात आथे। तू जल्दी आबे ना। सच्ची में होही जी। सच्ची में आबे ना। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। ए वो मोर फूलकैना, तोर संग मोला मया लागे। ए वो मोर फूलकैना, तोर संग मोला मया लागे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए गा मोर मन मोहना, मोला मया लागे। ए गा मोर मन मोहना, मोला मया लागे। वाह किरण! I love you, जानू। मोला मया लागे। वाह! फूलकैना, तोसे मोला मया लागे। 1 बजे ना। बोला दा बात। कोन अस रे? ते कोन अस रे? श्याम। श्याम? हव। कोन श्याम रे? हमर पारा बे, पीटहूँ धर के तोला। का करबे? पीटहूँ धर। 1 बजे ना। चल। ए, टूरी ला तो देख। ले चल, बड़ बिलाल कॉलेज आए हों, भैया ला कहे हों, वेट करबे बाहर में करके, वेट करत होही, जल्दी जात हों। पैसा मांग मांग के कॉलेज जात हे, अउ खुला स्कूल में पढ़त हे। भैया! ओए! भैया गा! का हे? कहाँ हस गा? हाँ, जटकनहार के रहने वाले कबड्डी टीम के तरफ से 10 रुपया पुरस्कार दें, जीवन भक्ति की जय। का हे? कहाँ हस? ओ छत में चढ़े हों। खपरा ला उठाथस? हाँ, खपरा ला उठाथों, तोर मुड़सरिया चुहथे तेमे। कहाँ हस गा? कहाँ हस गा? भैया? का हे? का करत रहे? मैं तोला एती खोजत हों, ते पीछू में खड़े हस। तो अतकी बेर ले ते का करत रहे? अतकी बेर ले का करत रहे? हाँ। कहाँ गे रहे? कॉलेज गे रहे, पढ़त रहे। पढ़त रहे, जतका पढ़ुआ मन तो निकल के भाग गिन हे। आज मोर प्रैक्टिकल रिहिस गा। हाँ, प्रैक्टिकल रिहिस। ता? बड़े प्रैक्टिकल हे। ओकरे टाइम होगे भैया, ले चल जाबो। हाँ, चल। अब खा डारे। हैं? खा डारे। हाँ, खा डारे। चल आव, आके पटाहाँ। जा पटाबे जा, होटल वाला ला। अभी नहीं पटाओं, आके पटाहाँ। बाबा रे कुकुर। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ए वो। छी! तोर दूनों ए सुनसान रास्ता में रेंगत जात हन, हाँ? त का 1-2 बजे कहिथस गा? गाना? ये गाना झन गा, मोला खिक लागत हे। तो खिक लागथे तोला? ता? नहीं बने लागत। भगवान के गाना गा। हाँ, भगवान के। हाँ, भगवान के। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जा। भैया। ए, वो मत। भैया। बहनी। भैया। बहनी। भैया। बहनी। सुंदर है। देख जा रहे हैं। झन बताबे। झन बताबे ना। ए? झन बताबे। झन बताबे? हाँ, नहीं बताबे। काला नहीं बता? देखे हस तेला। झन बताबे। काला? देखे हस तेला। है ना? हाँ। तहूँ नहीं बताबे। काला? रेखा के ला। बता, हाँ। मैं बता, हाँ। नहीं, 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 नहीं। नहीं बताबे, नहीं बताबे। हाँ, नहीं बता। तो 2000 दहाँ, 2000। 2000? हाँ, 2000 दहाँ। देबे? हाँ, 2000 दहाँ। 500 कर देबे। 250, 250। अब तो 2000 दहाँ, तेम 500। हाँ, ढाई कर दे, ढाई। हाँ, ले लेबे, ले लेबे। अच्छा। लेकिन नहीं बताबे ना? नहीं बता, नहीं बता। तोर बुड़ती खाता में रखा भाई। 1 बजे ना। भाई गिरा था। घर जाथन चुपचाप, चल, चुपचाप। चल, चुपचाप। चुपचाप। चला। 2 बजे ना। चुप, चुप। घर जाथन, घर। तोला का कहे? गाना तो हे। गाना ये करत हस, तो 2000 था कहे ना? हाँ, 500 कहे हँव। हाँ, हो ले 500, लेकिन चुपचाप रह। 1 बजे ना। ए, तइसने करत रहिबे। 3 बजे आ जाबे। ए वो मोर फूल के। चुप, कहा था तोला? एकदम चुप। चुप, चला। तोर से मोला मया। बाबू ल चिल्ला। बाबूजी ला चिल्ला। हैं? बाबूजी बस कही। बाबूजी बस कही। बाबू के जी। बने जोर से नरिया बाबूजी थोड़ा। 1 बजे ना, 2 बजे। ये! चुप, चुप, चुप। घर आ गेन, घर। हाँ? घर आ गेन, घर। घर आ गेन। नहीं, काय हे यार? बाबूजी! ए बाबूजी! हाँ। 1 बजे ना। ये दादा। पलटू, पढ़ के आ गे हो? हाँ, आ गेन बाबूजी। अच्छा। हाँ, आ गेन। अउ किरण कहाँ हे? वो तो किरण। बेटा। बाबूजी। भाई गे रे। बेटा। हाँ। ओती अंग घोलत हे, ये अंग जोड़त हे। एको कनी तोला नहीं देखों ना बेटा। सच में मोर आँखी रोत रथे बेटा। सच में बाबूजी? सच में। अउ खाना पीना खा डरे बाबूजी? खाना पीना? हाँ। खाना पीना खाए हों बेटा, लेकिन तोर बिना खाना पीना नहीं सुहाय बेटा। ते मस्त खाए कर बाबूजी, मस्त रहे कर। मैं तो कॉलेज बस जाथों ना, हाँ, अउ कॉलेज ले वापस भी आ जाथों। हाँ बेटा। कुटकुटा हे। ए! कार कुटकुटा हे? नहीं, पढ़ई गा। पढ़ई? हाँ, पढ़ई ला कहा। हाँ, ठीक हे बेटा। हाँ बाबूजी। ते तोर दीदी खाना वाना बनाए हे, जा खाना वाना खा ले बेटा। 1 बजे खाना। ए, ठाकुर भानु प्रताप के घर में गाना नहीं होना चाहिए। गाना गात हस? मैं भुला गे रहें। अगर गाना गाबे, देख। नहीं लागे, नहीं लागे। सोच समझ के गाना गाबे। हाँ, नहीं, सोच समझ के गात। बेटा। 1 बजे ना। ए! ए, आओ। 3 बजे आ जा। ए, मैं तोला एक बार बंद करें, दो बार। नहीं गान बाबूजी, नहीं गान। बस। नहीं गान, नहीं गान, नहीं गान। नहीं गान। 1 बजे। किरण। हाँ बाबूजी। जा बेटा, तोर दीदी खाना वाना बनाए हे, अउ ते खा ले बेटा। हाँ बाबूजी। अउ आराम कर। 1 मिनट रुको बाबूजी, मैं पलटू कर ले बात करके आत हूँ। बजे ना। तोला का कहे रे? का कहे रे तोला? का कहे? 1 बजे, 2 बजे, 3 बजे करत हस। गाना तो गात हूँ। गाना गात करत हस। नहीं बताबे। नहीं बता। नहीं बताबे। नहीं बता। ए, चुप। मैं घर जात हूँ। 2000 दे, 2000। 500, 500। हाँ, 500। चुप, एकदम लेकिन चुप रह रे। चुपचाप रह। क्या बात है लड़की। मैं घर जाता हूँ। अरे लड़की हो तो ऐसा। चुप। अगर ऐसे लड़की एक ठा गांव में रह जाए तो पूरा बिगड़े गांव सुधर जाही। 1 बजे ना। ए, तोला एक बार मना करें, दो बार मना करें, तीसरा बार हो गे। तभो ले नहीं मानत हस। त स्कूल में गात हे तो घर में गाए में का हे? ए, स्कूल में कोई गाना गाए देखे? हाँ, गाना गात रहिन। कौन गाना गात रही? वो टूरी टूरा मन। कौन टूरी टूरा गाना गात रही? वो पढ़न जाथे ती मन गा। कौन? आज गे रहे स्कूल तो मैं सुने हूँ। तोला मैं पहले से का चेताए रहें। 1 बजे ना। बस! अगर मोर बेटी के ऊपर में कोई उंगली उठाही, उंगली काट के रख दूँ। अगर आँखी दिखाही, ओकर आँखी फोड़ दूँ, कह रहे हैं। का देखे? का देखे बता? मरन हो गे। बता। नहीं बतात हूँ तो कभू ले सोर पाही तो साला तोला ओकरे बर भेजे रहे के ठोंकते ठोंकी। हैं? अब बता देत हूँ, बेटी ये कैसे करही नहीं कैसे। 1 बजे ना। का चीज मैं समझ नहीं पात हूँ। आए? काला 1 बजे, 1 बजे कहत हस। किरण कब ले पढ़त हे? बचपन से। बचपन से? हाँ। वो पढ़न जात हे? तो? स्कूल में नहीं पढ़त हे। कहाँ पढ़त हे? वो खुला मैदान में पढ़त हे। खुला मैदान में? हाँ, लेंटर में गर्मी होथे काहे गा? ए, खुला मैदान में कोई पढ़ही? देखेस? हाँ। पागल। पढ़न जात हे? हाँ, हाँ। नहीं जात हे। एक तो लड़का से दोस्ती करे, दोस्ती। ए, मोला दबाथे यार, उल्टा भल के जमाना नहीं है। बिना मतलब के मोर बेटी के ऊपर में इल्जाम लगात हस। मैं? ठाकुर भानु प्रताप की बेटी, इतना बड़े घर के लड़के के ऊपर इल्जाम। ए, मरन रे। इल्जाम? या, या, या। बता, सच सच बता। सत्य तो बतात हों गा। सच में प्यार करथे? प्यार करत हे, टूरा संग। कहाँ के टूरा हे? अच्छा। हाँ, वो स्कूल नहीं जात हे। आज मैं देखे हूँ 1 बजे ना। बैठ! कोन लड़का हे? ते ओला चिन्हेस? चिन्हेस? हाँ, देखिहूँ तो चिन्हियो। देखबे तो चिन्हबे ना। साला फाड़ के रख दूँ। फाड़ के? चीर के रख दूँ, जिंदा गाड़ दूँ। हाँ। ठाकुर भानु प्रताप के बेटी के साथ काकरो हैसियत नहीं, काकरो पावर नहीं हे। बात करके, लेकिन प्यार करथे। अगर सच हो जाही ना, हाँ। तोला इनाम मिलही। इनाम? 1000। 1000? अउ गलत होही ना, तो कइसे करहूँ, तोर का हाल करहूँ जानबे। चल बता। ओला 2500 केहे हों, 1000 कथे, कम हो जात हे। चल बता। हाँ। 3 बजे, 3 बजे। 3 बजे? हाँ, तोर बेटी बलाए हे ओला 3 बजे। 1 बजे ना। ए! कहे हे का उसने? ठाकुर भानु प्रताप। 3 बजे आबे कहे। कभी टेंशन नहीं ले। हाँ। टेंशन देथे। देथे। अच्छा। समझे? हाँ। चल मोला बता, कोन लड़का हे, का हे, मैं देखत हूँ ओला। अउ ले जा, हाँ। अउ 3 बजे नहीं आए रही ओकरा, तहाँ तो मैं फंस के मर जाहूँ। चल, चल बता। देख जा, 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। वाह किरण वाह, मैं मान गेंव आज। काबर? तैं मोला 3 बजे के समय दे रहे, अउ तैं, मैं का ओ दिन तोर से 1 घंटा लेट कर देंव, तैं आग बबूला हो गे, अउ तैं जमीन आसमान ले कर दे। जब तैं 3 बजे के समय दे हस, अउ मैं 2 बजे तक पहुंचे को हूँ, अभी ले तोर रद्दा नहीं हे, मतलब का हे? मतलब ये हो गे किरण कि तैं वो दिन तैं मोर बदला लेत हस कि काबर मैं लेट हो चुके रहेंव। अरे पगली, तैं 1 घंटा के बात कहिथस। अरे जान, तोर बर तो मैं 10 घंटा, 24 घंटा मैं वेट कर सकत हूँ। काबर जानथस किरण? अरे मैं तोला दिल जान से चाहत हूँ यार। मैं अतेक खुशनसीब हूँ कि तोर जैसन लड़की मोर जैसन लड़का लाइक कर रहे अउ दिलो जान से चाहथे। अब कतेक तरसाबे यार। वाह, का बात है, आज तो बहुत खुश हस तैं। बहुत खुश हूँ मैं तो। हैं? हाँ। बहुत ज्यादा खुश हस ना? बहुत ज्यादा खुश हूँ। काबर? काबर? हाँ, कि तैं मोर से मिले आए हस? हाँ। मैं तोर से मिले आए हूँ। अउ हाँ कहिथे, वो दिन का मोर से लेट हो गे, तैं आग बबूला हो गे, जमीन आसमान एक कर दे। अभी तैं लेट में आए हस तो? मैं लेट में नहीं आया, मैं ठीक टाइम में आया हूँ। अच्छा। हाँ। समय देखो, 3 बजे के समय दे रहते हैं। अब बता। अच्छा, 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 ना, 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 ना। अरे नहीं यार, I love you. Love you too. शर्मिंदा तैं झन कर। ऐसा भी हो सकता है कि श्याम किरण को सजा दे। ना बाबा ना। ओकरे बर तो कहाथस बड़े, मैं कहाँ लेट करे हूँ, मैं तो जल्दी आ गे हूँ जी। जल्दी आ गेस जी। तैं जानथस? हाँ। मोर कत्ता काम रथे। काय काम रहिस तोर? काय काम रहिस हे? अरे बताबे। सुबह ले उठथंव तहाँ कामेच काम, कामेच काम। अच्छा बाबा। सुबह उठथंव, माँ के काम करथंव, माँ के काम करथंव, फिर घर के काम करथंव। अच्छा। घर के काम करे के बाद ट्यूशन में जाथंव, ट्यूशन के बाद सब काम ला करके मैं तोर बर टाइम निकाल के मिले आथंव, तैं ह मोला हर समय गाली देथस। ओतेक चाहथस तैं मोला? तो फिर का? तो तोर कहे के मतलब तैं काम काज करथस अउ मैं आवारा बरोबर में घूमत रहिथंव। हाँ, आवारा बरोबर। अउ हाँ घलो कहिथस। तोर का काम? सुबह उठे, नहाए, खोरे, कपड़ा पहिरे, खाए, बोजे, इहाँ आ घली। बाप रे, अतेक स्पीड में। हाँ, हाँ। देख किरण, का हो? तोला पता हवे यार कि मैं मोर घर में मैं अकेला रहिथंव। ओके। अउ सबसे बड़ी दुखद घटना ये हरे कि लड़का जात से ना खाना पकाना, बर्तन धोना, कपड़ा धोना, ये बड़ा दिक्कत हरे। अउ ये सारे काम मोला करना पड़थे। अरे, ओकरे बर तो मैं सिखत हंव का। अच्छा? हाँ। तो कहाँ तक पहुँच गे मैडम? कहाँ तक पहुँचे हंव? हाँ। अभी चाय बस बना सकत हंव। बस, चाय बस? तो हाँ, खाना कोन बनाही यार? खाना भी धीरे धीरे हो जही पागल। सच्ची का? अब एक बात पूछंव का? हाँ जी। मोर आए के पहिली काय पगला मन सही बड़बड़ात रहे? पगला? हाँ। अरे किरण, तोर प्यार मा तोर श्याम पागल हो चुके हे। अउ मैं पगला वाली बातेच नहीं हे यार। चल पगला। सच्ची में हीरा, अइसने लगथे तैं अउ मैं एक सुनसान जगह, जहाँ पर तोर सिवाय, मोर सिवाय कोनो न हो। कोई ना हो। समझे? हल्का हल्का ठंडा ठंडा हवा चलत रहे, एक अच्छा पेड़ के छाँव म मैं तोर गोद म अपन के सिर रखे रहूं, अउ तैं हल्के हल्के हाथ म तैं मोर सिर ल सहलात रहे। जियो रानी, जियो, जियो। अइसने लगथे यार। अरे कुछ तो बोल दे, का बात हे? मोला तोर खुशी मा कुछु बोले के मन नहीं लागत हे, बस तोला देखत हंव त मोला अइसे लागत हे कि मोर जिंदगी मोर पूरा मिल गे, अइसे लागत हे। अइसे का? सही में जी। अरे श्याम के जिंदगी तो तैं हरस यार। श्याम के बिना किरण अउ किरण के बिना श्याम अधूरा रहे। कभी छोड़ के मत जाबे पगला। नहीं ते किरण जीते जी मर जही। नहीं किरण नहीं, जब तक ये शरीर में जान रही, किरण ला श्याम कभू छोड़े नहीं। हम प्यार करने वाले दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। रोक सके जो दिल वालों को, ऐसा कोई जेल नहीं। रोक सके जो दिल वालों को, ऐसा कोई जेल नहीं। दिल जो लगाना इस दुनिया में लोगों, कोई खेल नहीं। बांधा है किसी ने पागल हवा को, रोका है किसी ने उड़ती घटा को। तड़के बिगड़ा उड़ जाएंगे, हाथ नहीं हमें आएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। प्यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। अबे साला कमीना, कुत्ता, कमीना, हरामजादा। ए, ठाकुर भानु प्रताप के बेटी के साथ ते बात करथस, गाना गाथस बे। तोर हैसियत का हवे, तोर औकात का? साला, या, या। खोल। या, इसे मारबे, ओला मारना। साला चीर के रख दूं, जिंदा गाड़ दूं, समझे? बाबूजी, मैं आप मन के बेटी से बहुत ज्यादा प्यार करथंव बाबूजी। ओकर बिना मैं एक पल रह नहीं सकंव। यहाँ तक कि आप मन के बेटी किरण घलो मोला बहुत ज्यादा चाहथे, बहुत ज्यादा प्यार करथे मोर से बाबू। ए, चुप! साला, ए लड़की! मैं तो तोला ओकरे लिए पढ़ाथंव लिखाथंव इतना खर्चा करके। ए लड़का कोन हे बता? सच में ते एकर से प्यार करथस? एकर से प्यार करथस? प्यार करथस? अरे किरण, अरे तोर बाबूजी कुछ पूछना चाहत हे। अरे साफ साफ बता दे ना यार कि हम एक दूसरे ला बहुत प्यार करथन। अरे बता दे, एमा डरे वाली का बात हे रे? बाबूजी, ये लड़का कोन हे, कहाँ रहिथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला कुछ पता नहीं बाबूजी। किरण! अउ एक बात बाबूजी, अउ जब भी लड़का ला बोलंव बाबूजी, मोला मत छेड़, मत छेड़ करके, ये मोला हर हमेशा छेड़े बाबूजी। जब भी मैं कॉलेज जाना बाबूजी, तब भी मोला छेड़े बाबूजी। एला मैं मना करा, तब भी नहीं माने बाबूजी। ए किरण! ए, आज तोला का होगे किरण? तैं कोन हस रे? आज तोला अचानक का होगे? ओह, आज तोर बाबू ले डरात हस? अरे पगली, तोला पता हवे ना कि तैं मोला कतेक चाहत हस तेला? अउ वादा तैं कइसे भूल गे कि तैं कहस ना कि श्याम, मैं तोर बिना रह नहीं सकंव, तैं मोला मझधार म छोड़ के झन जा। पर आज तोला का होगे जानू? अरे बोल ना यार, मैं तोला सच्चा दिल से चाहूं। ए! प्यार? प्यार के शब्द ल जानथस? प्यार के शब्द ल जानथस का? प्यार करे हस? प्यार करबे? ए, सुन! तैं मोर जूती के बराबर हस, जूती के बराबर, अउ मैं तोर से प्यार करहूं? मैं कहाँ बड़ा घर के रहने वाली एक ठाकुर भानु प्रताप के बेटी, अउ तोर से प्यार करहूं? ए, तैं गंदा नाली के कीड़ा, मैं कहाँ हर बगीचा में फूलने वाली एक गुलाब के फूल, तोर से प्यार करहूं? तैं का सोचे? तोर जहीर गंवार सही मैं प्यार करहूं? का समझे हस? प्यार के मतलब समझथस? एक अनपढ़ गंवार से मैं प्यार करहूं? हाँ? मोर नाम हे किरण, किरण, किरण। अउ किरण सबले जलाथे, काकरो सामने पिघले ही नहीं। अउ मैं तोर से प्यार करहूं, हरामजादा, कुत्ता, कमीना, कर। देख किरण, तोला जतेक मारना हे तैं मोला मार ले, यहाँ तक कि मोर शरीर से हर एक कतरा खून निकाल दे, पर ये तैं झन कहिबे यार कि तैं मोला नहीं चाहस, तैं मोला प्यार नहीं करस। बस साला गंदा नाली के कीड़ा! काकर बेटी हे जानथस, ठाकुर भानु प्रताप के? एकर जुत्ती कतका के जानथस? जुत्ती के धूल के समान आदमी, तैं बड़े घर की लड़की से प्यार करे के तोर हैसियत का हे बे साला? आज तोला जिंदा गाड़ दूं भैया, आज नहीं छोड़ंव बेटा। ठाकुर भानु प्रताप जो करथे, जो कथे, वो करके दिखाथे। साला मोर खानदान के ऊपर हाथ डाल दस बे। बाबूजी! ये का करत हस बाबूजी? ए हरामजादा ला मार के तोर हाथ ला खराब मत कर बाबूजी। ए कुत्ता तो अपन सबक पा चुके हे। ए हरामी ला कोई कोंटा में जाके परे रहन दे बाबूजी, लेकिन एला तैं मार के तोर हाथ ला खराब मत कर बाबूजी। चल हमन घर जाबो, चल। ए किरण, अतेक बड़ा सजा मत दे यार, प्लीज। मैं तोर बिना रह नहीं सकंव यार। अरे मर जाहूं मैं, तैं मोला अतेक मझधार म तैं छोड़ के अकेला झन जा यार। अरे अतेक बड़ दुनिया में काकर बर जीहूं, कोन देख के मैं जीहूं? अउ प्यार करबे? अरे पिक्चर तो मैंने बहुत देखा, पिक्चर तो मैंने बहुत देखा, फिल्म तो बहुत देखा, फूल और कांटे, अउ लड़की तो छोड़ दी, अब अतका में तैं चाटे। वाह किरण, वाह। आज तैं मोर असली औकात ला दिखला के तैं बहुत बड़े काम करे हस रे। मोला का पता रहिस कि तैं मोर संग खिलवाड़ करत रहे। बस तोर हंसी मजाक ला मैं सच्चा मोहब्बत मान डारेंव। पर मोला का पता रहिस कि तैं मोर साथ खिलवाड़ करत हस। आज मोर औकात ला बता दे कि मैं तोर जूती के लायक नहीं हूँ, तोर प्यार के लायक नहीं हूँ। वाह, वाह किरण, वाह। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया। इतना मजबूत है है मेरा दिल, क्यों तोड़ दिया? इतना नाजुक है मेरा दिल, इसे क्यों तोड़ दिया? क्या कहूँ मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। क्या कहूँ मेरे सनम, गम ने मुझे तोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता तुमसे जोड़ दिया। मेरे हालात ने रिश्ता तुमसे जोड़ दिया। किरण, आज तैं मोला मझधार म छोड़ के जाएस, कोई बात नहीं। अगर तैं मोर से दूर रहे म अगर तैं खुशी से रहिबे, तो मैं भगवान से एक बार नहीं, हजार बार मैं विनती करहूँ कि तैं जहाँ भी रहिबे, जैसे भी रहिबे, भगवान तोला हर पल, हर समय तोला खुश रखे। मैं तोला बेवफा के नाम नइ देवँव किरण, काबर मोर प्यार सच्चा हे अउ सच्चा ही रही। हाँ। ओए। पलटू। ओए। बेटा। हाँ? किरण कहाँ हे बेटा? किरण कहाँ हे? ते का बोलत रहे किरण के नाम से? बिना मतलब के इल्जाम लगात रहे ना। हाँ, मैं का जानों का पासा पलटही कहिके। बेटी हो तो ऐसा हो। लेकिन देखाय नहीं भाई मैं। देखाय? हाँ, मोर गलती हे। लेकिन ओकर मजबूरी रहिस। मजबूरी नहीं, ए! कैसे होइस? ओकर रिजल्ट का निकलिस? निकलिस, निकलिस। समझे ना? बेटी हो तो ऐसा। बेटी हो तो ऐसा हो। किरण ला बुला। ए किरण! लनफनिन टूरी। आदमी ले फंसा के। का होगे? का होगे? कहाँ घूमत हे? दिन भर किरण, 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 किरण। एको कन घूमे जान नहीं देस मोला। काबर इतनी रोज के पिंड ओढ़त हस रे? बने नहीं दिखत हे पलटू। कोन ला देखाबे? आई? उन्हें देखा देखा आदमी ल फंसाबे। हाँ, मोर उमर आहे तो नहीं पहिरहूँ गा। उमर हे तो नहीं पहिरहूँ गा। बोले का? काबर मारे रे? ते का जानथस? चुप। बिना जाने नहीं बात करे कर। ठाकुर भानु प्रताप के बेटी हस। एती आ। हाँ, नहीं जाने हस। ए देखा। बेटा। कैसे मोला बुलाथस बाबूजी? बेटा, मैं तोला बड़ा प्यार करथों बेटा, बड़ा चाहथों। एक कनी नहीं देखे ले ना, मोर आँखी रोत रथे बेटा तोर बर। हाँ। हाँ, सच में। आँखी रोत रथे। मोर आँखी, मोर बेटी ला एक कनी नहीं देखों ना, रोत रथे। आँखी हर। मोर आँखी रोत रथे। देख, मोला कतका मया करथे। कि ते रोत हस गा? एकच। ओके। मोर आँखी रोथे, माने प्यार ते रोत हस, हाँ। एकर से बाबूजी मैं कहाँ पाहूँ पलटू, मोला बड़ मया करथे देखे। बने मया करथे। आदमी ले फंसा फंसा के। बेटा। हाँ बाबूजी। मैं तोला आज एक प्रश्न पूछना चाहत हूँ बेटा। एमा का पूछे के बात हे बाबूजी, पूछ ना बेझिझक। हाँ, आज मैं तोला एक प्रश्न देना चाहत हूँ। का प्रश्न हे? ओ प्रश्न के मोला तैं उत्तर देबे बेटा। हैं? दहान बाबूजी, एक बार बोल के देख। मैं जान डारहूँ कि सही में ते मोर बेटा हरस या नहीं। ते काकर किस्मत में खाथस अउ काकर नाम लेथस बेटा? मैं तो तोर किस्मत में खाथंव बाबूजी अउ तोरे नाम लेथंव बाबूजी। अच्छा? हाँ। ते मोर किस्मत में खाथस? अउ तोरे नाम लेथंव। मोर नाम लेथस? हाँ बाबूजी। शाबाश। ठीक हे बेटा, मैं जान डारेंव ते मोर ही औलाद अस। मोर किस्मत में खाथस, तोला छोटे ले बड़े करेंव, आज कोई चीज के कमी नहीं करेंव, पढ़ात हों, लिखात हों, आज कपड़ा लत्ता, खाना पीना, पैसा कौड़ी, कोई भी चीज के कमी नहीं करेंव। सही में तैं मोर किस्मत में खाथस बेटा। वाह। ऐ! हे! काय? तोला मैं छोटे से रखे हूँ। हाँ। छोटेपन से। रखे हस। और अपन बेटा के बराबर रखे हूँ। तैं काकर किस्मत में खाथस अउ काकर नाम लेथस, बता। काकर किस्मत में खाथों? और काकर नाम लेथस बे? नहीं, नहीं, मैं मोर किस्मत में खाथों, भगवान के नाम लेथों गा। तैं? दुनिया के हर प्राणी अपन अपन किस्मत में खाथे, हैं? त मोर किस्मत में खाथों, भगवान के नाम लेथों। तैं तोर किस्मत में खाथस? हाँ। अउ भगवान के नाम ले? हाँ। मैं तोर किस्मत में खाथों। तोर किस्मत में खाथों, तोर नाम लेथों। ठाकुर भानु प्रताप। तैं मोर किस्मत में खाथस ना? हाँ, हाँ, तोर किस्मत में खाथों बाबा। ठीक है। अउ भगवान के नाम लेथों। बस। नहीं, नहीं, तोर नाम लेथों, तोर नाम। ठाकुर भानु प्रताप। ठाकुर भानु प्रताप। ठाकुर भानु प्रताप, तोर किस्मत में खाथों। ये इलाका है, ये गांव है, सब मोर अंडर में है। समझे? हाँ। ये मोर राज, मोर राज चलथे। हाँ, मैं तोर किस्मत में खाथों गा। ठाकुर भानु प्रताप। हाँ, तोर नाम लेथों दादा, भानु प्रताप। बस, इतिहास लिखथे, अइसे गवाह है। इतिहास बंद भी करथे, हाँ। मिटा भी सकथे, हाँ। ओतका पावर है। हाँ। ज्योति कहाँ है? ज्योति, ज्योति, ज्योति। बुला ज्योति ला। ए ज्योति। हाँ भैया। कहाँ गे रे? घर में तो रही हूँ, खाना बनात रही हूँ। घर में आज सवाल चलत हे, हाँ। हाँ? सवाल पूछत हे बाबूजी घर में। काय सवाल पूछत हे? हाँ, वो बताही जा। ते बताबे तोर ला। बेटा। काय बाबूजी? ज्योति। हाँ बाबूजी। ते मोला कतका मया करथस बेटा? बाबूजी, मैं तोर से अब्बड़ मया करथों बाबूजी। मोला बड़ मया करथस? हाँ। हाँ, हाँ। सच में बेटा, मैं भी तोला बड़ प्यार करथों बेटा, लेकिन आज मोर एक ठो प्रश्न है बेटा। का प्रश्न बाबूजी? वो प्रश्न के उत्तर तोला देना पड़ही। काय, बोल ना बाबूजी, का प्रश्न पूछना चाहत? तैं काकर किस्मत में खाथस अउ काकर नाम लेथस बेटा? बाबूजी, दुनिया के हर आदमी अपन किस्मत खाथे अउ भगवान के नाम लेथे। दुनिया के हर आदमी अपन के किस्मत में खाथे? हाँ। अउ भगवान के नाम लेथे? हाँ बाबूजी। अच्छा, तैं तोर किस्मत में खाथस? हाँ बाबूजी, मैं मोर किस्मत में खाथों अउ भगवान के नाम लेथों। Right, right. तैं तोर किस्मत में खाथस? आज मैं तोला छोटे ले बड़े करें, पढ़ाएँ लिखाएँ, आज कोई चीज के तोर लिए कमी नहीं करें। जो खाना है खवाएँ, जो पहनना है पहनाएँ, जो मांग करे वो मैं पूर्ति करें। अउ आज तैं तोर किस्मत में खाथस? हाँ, सब खाता। नहीं, मैं तोर किस्मत में खाथों। ठाकुर भानु प्रताप। सोच समझ के बोल, काकर किस्मत में खाथस? बाबूजी, मैं अइसे का गलती बोल दें बाबूजी? ते मोला काबर मारत हस बाबूजी? अच्छा, मैं तोला काबर मारत हूँ? ते काकर किस्मत में खाथस? तोर किस्मत में खाथस? तोर किस्मत में खाथस? हाँ बाबूजी। ए लड़की, ते बहुत घमंडी लड़की। आउट, आउट, मोर नजर के सामने से आउट, निकल। ए, मैं तोर किस्मत में खाथों भाई। हेलो। सुनत हस? तोर नाम लेथों, ठाकुर भानु प्रताप। ठाकुर भानु प्रताप जो बोल दिस, बोल दिस। वो बोल दिस। बोल दिस। एक बार बोलिस माने 100 बार के समान। हाँ। 100 बार बोले के समान। हाँ, मैं तो तोर किस्मत में खाथों गा। ये जो मोर बड़े लड़की है ना, बड़े लड़की है। बहुत घमंडी। घमंडी। आज एकर किस्मत ल मैं देखूं। देखबे? कैसे ओकर किस्मत में खात हे तेला। हाँ। ते जाओ। कहाँ? पहले नजर में कोई भी आदमी ला देखबे, हाँ। ओला पकड़ के ला। हेलो। पहले नजर में? हाँ, हाँ। गांव के बाहर निकलों तहाँ? बाहर निकल जा, कोई भी आदमी ला देखबे, लड़का होय, सियान होय, छोकरा होय। पहले नजर में? पहले नजर में। अउ कुकुर ला देखे ले? कुकुर नहीं, आदमी होना। आदमी? ओला पकड़ के मोर सामने ला करके पेश कर। ठीक है। जा। जात हों। मैं तो तोर नाम लेत हों। ठाकुर भानु प्रताप। हेलो। भगवान, ये दुनिया में मोर कोई नहीं है। एक झन मोर भाई रहिस, बिछड़ गे। खोज खोज के, खोज खोज के थक गे। चार दिन से हो गे खाना खाए नहीं हों। जात हों फरसापाली गांव में, मांग के खाहूं, खुद बासी उसी खात। भगवान, कोई भी आदमी नहीं मिलत हे। कहीं खचवा, कहीं डबरा में गिर के मैं ये हो जात हों। का करें? हे भगवान, ते मोला काबर सूरदास बना दे प्रभु, मैं का पाप करे रहें प्रभु? एला तो पहली नजर में देखत हूँ। ए, ए! कोन अस दाई? ए, मैं दाई नो हों, ददा हों। ददा। ददा हों, ददा। हाँ, काय भैया, का बोलत हस गा? कहाँ जात हस? मैं कहाँ जाहाँ गा, अंधवा सूरदास आदमी है। हाँ? मैं मांग खान जात हों गा। मांग खाबे? चार दिन हो गे ना भैया, मैं कुछ खाए नहीं हों। खाए नहीं आज? नहीं खाए हों भैया। मोर घर जाबे? तोर घर जाहाँ भैया। हाँ, चल। तो कैसे वैसने जाबे कहत हस भैया ते? ते चल मोर घर, तोला खाना दिहों। हाँ, खाना देबे? हाँ, मस्त खाबे, चल। हाँ भैया, चल। हैं? चल भैया, खाना देबे तो जाहूँ। ले आ। नहीं तो ये परसापाली गांव में मैं मांग के खाहूँ। नहीं, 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 चल, ते भले मांगबे गा, लेकिन अभी तो मोर घर चल। अरे चल भैया, चल। जीवन यानी जानी छाया। जीवन यानी जानी छाया। झूठी काया, झूठी माया। झूठी काया, झूठी माया। फिर काहे को भटके मनवा, फिर काहे को भटके मनवा, पाप की गठरी ढो के। मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न कोई। ए, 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 सूरदास। काय भैया? ए दे, ए, लीलामर भाई, एमे पैसा दिस हे। हाँ। मैं नहीं लेके भाई, मैं कर दे हूँ। कोन दे हे गा? लीलामर, लीलामर। लीलामर भाई दे हे। हाँ। ओकर परिवार सुखी से रहे गा, हाँ। सदा सुखी हाँ। रहे भैया। जाके ना हमर घर मोला दया करके दे हे हाँ, भैया। ये भैंस एकरा, एकरा भैंस, ए, बैठ। भैंस कथस का भैया? बैठ के जा, बैठ। हाँ, एकरा भैंस। बाबूजी। हाँ, कैसे लाए? हाँ। कहाँ है? हैं? पकड़ के लाए, कहाँ है वो आदमी? वो बैठार दे हूँ। कौन जगह? चल दिखा मोला। आ। ए दे। अच्छा, ये कनवा ला लाएस? हाँ, प्रमोद डरसेना। ए, सूरदास। काय भैया? ए दे, प्रमोद डरसेना 10 रुपया दे दे। मैं इमे दे देता हूँ भाई। हाँ, दे दे गा, दे दे भैया। नहीं लेके, लेकिन इसने कभी तोर दया लागत हे तो दे देथस भैया। ए दे गा, ए दे गा। ए, तो एला लाए? आई ला तो पहले नजर में देखे हूँ। पहले नजर में ही ला देखे? हाँ। अरे, ए कनवा। ए बाबा। ए कनवा। का करियो बाबा? मोर नाम मोला भगवान कनवा कर दे हे भैया। ते कोन अस भैया? अतना मोला ते कटु जबान से ते बोलत हस भैया। ते कोन अस भैया, कोन ए गा ए हर? ए, ठाकुर भानु प्रताप हे। ठाकुर भानु प्रताप हे। हाँ। नमस्ते मालिक। ठीक है, एला, ए, सामने खड़े कर। यहाँ, यहाँ ला। सामने आ, सामने आ, दे, चल। चल, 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 सामने में चल। हाँ, ये दे। ए, सामने में आ। अरे। नमस्ते मालिक, नमस्ते। अरे कनवा। मोर ना सुन। सुंदर हवे बाबा, कनवा नहीं बे हे। चुप! साला सुंदर कथे, साला कनवा। ए, तो ओकर नाम सुंदर हे तो कैसे करही गा? मोर नाम सुंदर हे मालिक। हाँ, ओकर नाम सुंदर हे। ए कनवा, सुंदर कथे साला। मोर नाम सुंदर हे मालिक। हाँ। का करिहंव, मोर तकदीर हे वैसे, मैं का करिहंव मालिक। अरे कनवा। 4 दिन होगे नहीं खाए कहाथे। खाना नहीं खाए? हाँ। नहीं खाए हंव मालिक, 4 दिन होगे। बासी उसी मिलही तो दव मालिक। ठीक है, तोला खाना मिलही, लेकिन एक मोर शर्त है। का शर्त मैं पूरा सके करिहंव मालिक तुम्हार? मोर शर्त ला अगर मानबे ना, मैं तोला पेट भर के खाना दूहूँ। वो का शर्त ला मानही गा? मैं का शर्त ला तुम्हार माने सकिहंव मालिक, अंधरा कनवा आदमी हर मालिक। अरे कनवा। हाँ? ए कनवा, साला कनवा। मोर नाम सुंदर हे मालिक। जो मोर बड़े बेटी है ना, हाँ मालिक। ओकर से तोला शादी करना पड़ही, तोला खाना मिलही, सब मिलही। हाँ, मैं तुम्हार बड़े बेटी से शादी करिहंव मालिक। मोर तो पेट ला पोसे नहीं सकत हंव मालिक, कहीं मांग खा के मैं जियत हंव। मैं कैसे शादी करिहंव? मोर घर नहीं हे, ना घाट नहीं हे मालिक, मैं कहाँ लेके राखिहंव मालिक? तो शादी नहीं करस? नहीं मालिक, अतके ला मोला माफ करो। शादी नहीं करस भाई? नहीं सकंव मालिक। ठाकुर भानु प्रताप के जमाना। भगवान। बेकार ले आने लगे। मोला ते तकलीफ देथस भगवान। मैं शादी करे के कहाँ राखिहंव मालिक? आय? मैं कहाँ राखिहंव मालिक? नहीं मालिक, मोला ओतका तकलीफ नहीं दव मालिक, मैं शादी नहीं कर सकंव मालिक। शादी नहीं करस? नहीं। शादी नहीं करे बे? नहीं। नहीं करे बे? रात होगा। ए, ए, सुंदर, उठ तो भाई, उठ। आय? साला कनवा नहीं हाला, खड़े करी है। अरे, मोर बात मानबे? तोर बात, हाँ? तोर बात तो मान के आए हंव मोर भाई, तोर बात तो मान के आए हंव खिले का तो। हाँ, हाँ। लेकिन मैं कैसे करूँ, मैं तो ते मोला मार खवात हस मोर भाई। मरन हो गए। एक बात कर। वो कहाथे ना? हाँ। वो मोर बेटी से शादी कर ले कहाथे? हाँ, कहाथे गा। हाँ कहि दे, हाँ कहि दे। तो हाँ कहि दिहंव, तो मैं ओला लेके कहाँ राखिहंव गा? अरे पगला, तोर आँखी नहीं दिखे? हाँ। ओला शादी करबे तो तोला रेंगाही, बुलाही, ते मांग के आनबे, ओला रांध पसा के खवाही, तोर सहारा बन जाही। अउ नहीं करों कबे तो मारतेच रही। मारतेच रही। हाँ। नहीं तो भैया, हाँ? ठीक कहत हस। हाँ। तोर बात ला मानहूँ भैया। हाँ। ले, ओइसे बोल देबे, जा शादी करहूँ मालिक। करबे ना? करिहूँ भैया, करिहूँ। ए, करिहूँ कहाथे। हैं? शादी करिहूँ कहाथे। करिहूँ कहाथे? हाँ। अरे कनवा, तोला काबर मारते? पहले से हाँ अगर कते, तो तोला नहीं मारते। मालिक, हाँ बोलते हंव मालिक, लेकिन मैं कहाँ लेके राखिहंव कहत रहेंव मालिक, ओइसने समझत रहेंव मालिक। ठीक है, चुपचाप यहाँ बैठ, बैठ जा कनवा, बैठ। हाँ, मालिक। बैठ। एक बैठ। बैठा ला। एक बैठ, बैठ, बैठ। साला कनवा। एक बैठ। सुंदर हे का ना हर गा? कनवा, कनवा। ए, चुप। सुंदर कहते, वो सुंदर है, साला कनवा हर। ओकर ना हर सुंदर हे गा। किरण कहाँ है? मोर बेटी किरण। किरण? किरण ले बुला। ए किरण! ए दे दे। का होगे? बाबूजी बना। का होगे बाबूजी? बेटा, किरण, देख बेटा, आदमी है ना, 10 साल पढ़थे, ओकर रिजल्ट का निकलथे 10 साल के बाद? आज तोर दीदी के रिजल्ट निकलने वाला है। ज्योति कहाँ है? बुला, तोर दीदी ले बुला। हाँ बाबूजी। दीदी, बाबूजी के बात ला मान जा। अरे किरण, मैं सच बात तो बोलत हंव, काय गलत थोड़े ना बोलत हंव। फिर वही बात, बाबूजी के बात ला मान जा दीदी, बाबूजी गुस्सा जानत हस, अगर ज्यादा कुछ होही ना तो वो का कर दिही, तोला खुद पता नहीं दीदी। हे किरण, ते आज मोर से जुबान लड़ात हस? नहीं मानस, नहीं मानस। अरे मान जा, मान जा, मान जा, नहीं चल तोर हंसला ला। बाबूजी। अरे लड़की। ए हर नहीं मानत हे, एकर भाषा में एला खुद समझा। घमंडी लड़की, तोला जब जन्म हे ना, वही समय मोला मार देना चाहिए। मैं आज तोला छोटे ले बड़े करे, पढ़ाए लिखाए, कोई मोर इज्जत नहीं हे। हाँ बाबूजी, अगर वो दिन मोला मार दे रहिते, तो मोला ये दिन देखे बर नहीं मिलतिस बाबूजी। अरे बाबूजी मत कह, तोर बाबूजी आज तोर लिए आज से मर गे, अउ तैं मोर लिए मर गे, समझे? आज तोर रिजल्ट निकलने वाला हे। का रिजल्ट निकलही जानथस? आदमी 10 साल पढ़थे, 10 साल के बाद रिजल्ट निकलथे। आज तोर 10 साल भर्ती हो गे, तोर रिजल्ट निकलही। बाबूजी, मैं हमेशा तोर बताए राह में चले हंव, ते हमेशा सच बोल बोलत रहे ना। आज मैं सच बोलत हंव, त ते मोर ये हालत करत हस बाबूजी। अच्छा, ते सच बोलत हस, अउ तोर बाबूजी झूठ बोलत हे। अच्छा, ठाकुर भानु प्रताप झूठ बोलत हे। तोला का हो गे बाबूजी? मैं मानत हंव, ते मोर कुछ कमी नहीं करे हस, मोर बोले के पहिली ला दे हस। लेकिन बाबूजी, ये मोर किस्मत रहिस हे, तब ते सब करे हस। बस! किस्मत वाला बात मत कर। किस्मत वाला बात मत कर। आज तोला छोटे से आज हर चीज मैं तोर पूर्ति करे हंव, कोई भी चीज आज कमी नहीं करे। लेकिन एक गरीब से गरीब हर शादी करके अपन के बेटी ला देथे, तो कतका खर्चा लगथे? 5 लाख, 4 लाख, 3 लाख खर्चा करके गरीब से गरीब भी देथे। लेकिन आज ठाकुर भानु प्रताप के घर में कोई चीज की कमी नहीं। आज खुशी के साथ तोला शादी करके दे रहितेंव बेटा, बैंड बाजा के साथ डोली में बिठा करके तोला विदा कर रहितेंव अपन के ससुराल। लेकिन आज से तैं मर गे मोर लिए, मर गे मोर लिए। आदमी मर जाथे, आदमी मर जाथे, तोला का चीज देथे जानथस? ओ छोटी, आदमी मर जाथे, तोला का चीज देथे? चाहे कतको बड़े घर के रही, सादा के कपड़ा ओढ़ा करके, कफन ओढ़ा करके मरघट विदा करथे। आज तैं मोर लिए मर गे। किरण! हाँ बाबूजी। ये जितना जेवर गहना पहने, उतार, उतार। अभी निकालत हंव बाबूजी। अभी उतार। का बोले रहे तोला दीदी? अगर माने मोर बात ला, अब देख तोर का हसर होथे बाबूजी, तोर हसर कैसे करत हे करके। अब चल निकाल। बिधना कैसी तेरी माया, बिधना कैसी तेरी माया। साड़ी में उतार, ए साड़ी मोर साड़ी। नहीं बाबूजी, अइसे मत बोल बाबूजी, ते मोर साड़ी ला खोले मत बोल बाबूजी। अरे ठाकुर भानु प्रताप जो कथे वो करके दिखाथे। कफन ला, कफन। लात हँव बाबूजी। ले, ये तोर कफन हे। आज से तैं मोर लिए मर गे, तोला मैं जिंदा कफन ओढ़ा करके ये घर से आज मैं तोला विदा करहूँ, समझे? तैं मोर बेटी नो हस, मोर दुश्मन हस, मोर शत्रु हस। चल पकड़, पकड़। कपड़ा उतार, उतार एला पहना। अभी उतारथँव बाबूजी। चल, तोला का बोले रहें दीदी? अब देख, बाबूजी गुस्सा ला देख, तोला बोले रहें, तोला एक बार नहीं, 100 बार बोले दीदी, बाबूजी की बात ला मान जा, मान जा, मान जा करके मान जा। लेकिन देख दीदी, का असर होथे तोर आज, का असर होथे? नहीं माने, चल। अब साड़ी ला निकाल, चल निकाल। नहीं किरण, अइसे मत कर किरण। तोला साड़ी निकाले च लागही। नहीं किरण, मैं तोर पाँव परत हँव किरण। चल किरण, चल निकाल साड़ी। नहीं निकाला। बार-बार बोले के बावजूद भी नहीं समझा। करम के दोष मोला तैं लगाए, दर दर मोला तैं भटकाए, दर दर मोला तैं भटकाए। का करम के दोष मोला तैं लगाए, का करम के दोष मोला तैं लगाए, दर दर मोला तैं भटकाए, दर दर मोला तैं भटकाए। बिधना कैसी तेरी माया, बिधना कैसी तेरी माया। अरे किरण, बेटा, ओ किरण, सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। जयमाला ला, जयमाला ला, ए कनवा ला अपन पति स्वीकार करही। जयमाला पहनाही मोर नजर के सामने। मैं आज देखत हँव तोला, तोर किस्मत ला आज देखत हँव रे टूरी। ओ कनवा ला सामने पेश कर। हाँ हो। ए सुंदर। काय भैया? उठ, उठ। उठ, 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 उठ। ले, इला धर। काय गा? ए माला ए, माला। हाँ, तोर शादी होही। शादी होही? हाँ, ये ना। हे भगवान। चल पकड़ दीदी। ए मेर आ। हाय के खड़े रह। चल पकड़। नहीं। नहीं? अउ का नहीं? देख, इही हरे तोर करम किस्मत, इही हरे। बार बार बोलत हस, मोर करम किस्मत, मोर करम किस्मत, तोर करम किस्मत खाथस ना, तो देख, तोर करम किस्मत तोला मिलत हे, अब ये तोर सामने में तोर करम किस्मत खड़े हे। चल पकड़, पकड़, उठा, उठा ओला। अउ वो जे खड़े खड़े का देखत हस? जा। बाबूजी, अइसे मत कर बाबूजी, मैं जीते जी मर जाहूँ बाबूजी। अच्छा, तैं जीते जी मर जाबे? तैं तो मोर लिए मर गे। तू बहुत समय से मर गे। तोर बाबूजी मर गे तोर लिए, अउ मोर लिए तैं मर गे। उठ, उठ, उठ। अपन पति स्वीकार कर, कर। ए ले पिंधा। आय। ए, अच्छा, पिंधा। ए, एती, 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 एती। एती पिंधा, एती। हाँ, बस। बंधन, ए बंधन, ए बंधन, ए बंधन, दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर से, धरती पे जुड़ जाते। बंधन, ए बंधन, बंधन, ए बंधन। ज्योति। हाँ भैया। जा बहिनी, बाबूजी के आशीर्वाद ले लेबे, जा, जा, जा सूरदास। हाँ भैया। सुंदर, जा आशीर्वाद ले लो, जा। माँ बाप के आशीर्वाद लेना चाहिए, जा, जा। अच्छा, आशीर्वाद, ठाकुर भानु प्रताप के सामने आशीर्वाद ले, आशीर्वाद झोंक। ये तोर आशीर्वाद रे लड़की, ये तोर आशीर्वाद हे। अउ आज के बाद कभी भी ये तोर बाबूजी के जितना भी इलाका हे ना, इलाका में मत रहबे। अगर ये इलाका में कदम भी रखबे ना, गोली से मार दूँ, समझे? गोली से मार दूँ। हाँ बाबूजी, आज के बाद अपन चेहरा कभू नहीं देखाँ। बस, आज के बाद ये तोर बाबूजी के याद भी मत करबे। समझ जा, मर गे आज से तोर लिए। जा, जा, निकल जा यहाँ से। मोर गांव छोड़ के, मोर राज छोड़ के कोई दूसर जगह जा, समझे? जा। जावत हन मालिक, जावत हन। हे भगवान, ते का दोष करे रहे वो, ते का करे रहे कहानी, मैं तो नहीं जानों। देख तो तोर बाप होके, तोर बाप होके देख तो सूरदास करवा संग तोला शादी कर दिस। मैं एक काम कहत हँव, ते यहाँ से, ते मोला छोड़ के चल दे। ते मोर गरीब संग ते, अंधरा करवा संग ते कहाँ भटकबे वो? नहीं स्वामी, ये कैसे बात बोलत हव? जतका समय से माला मोर गले में डाले हो ना, ओतका समय से मैं तुम्हारे अर्धांगिनी बन गई हूँ। बन तो गे। मोर घर नहीं हे, ना घाट नहीं हे वो। ते मोर संग झन जा, ते कतक खाता पीता घर के आदमी हस, ते लड़की हस। भानु प्रताप कहे लागे घड़ी। नहीं स्वामी, अब मैं तुहर दुख सुख के साथी हो गई हूँ। तुमन जिहाँ जाहू, मैं वहाँ जाहूँ स्वामी। ते मोर संग जाबेच करबे। हाँ स्वामी। हे भगवान, देख तोर नाम का नाम हे, मैं तो नहीं जानत हँव। का नाम हे वो तोर नाम? मोर नाम ज्योति हे स्वामी। तोर नाम ज्योति हवे? हाँ। ज्योति, सियनहा बाबा मन कथे, मैं जाने हँव, सुने हँव। कि शादी होय ले अपन के पत्नी बर एक साड़ी, एक साया, एक ब्लाउज देथे, अइसे कथे। देख ज्योति, आज मोर अइसना किस्मत हे, मोला तो शादी करे, मोर करे तोला एको रुपया नइ हे ज्योति। लेकिन चल ए परसापाली गांव मा मोर दाई ददा मन ला मैं प्रणाम करके कहत हंव, मोर साड़ी अउ एक साया, एक ब्लाउज के पुरता हो। ज्योति, चल मांगत खात जाबो ज्योति, चल। बिघना तेरे लेख की गीता, बिघना तेरे लेख की गीता, जोड़ते जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। पत्ता, पत्ता, तिनका तिनका पत्ता, पत्ता, जोड़ते जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। जन जन के सिया राम लखन बन को जाते हैं। नहीं सुनस का ज्योति, ज्योति नहीं सुनस का वो? का होगे स्वामी? देख ज्योति, मैं प्यास के मारे नहीं बचों ज्योति। मोला पानी एक गिलास पिया देते तो अच्छा होतिस ज्योति। मैं एक तो 4 दिन से खाना खाए नहीं हों ज्योति, ते मोला पानी एक गिलास पिया दे ज्योति। हाँ स्वामी, मैं पानी लेके आत हंव, तुमन ए जगह बैठे रहो। जल्दी आबे ज्योति। कोई जगह रुक के खा ले, मोला बैठार दे ज्योति। जल्दी आबे ज्योति, जल्दी आबे। ए जगह बैठे रहो स्वामी, हाँ। मैं पानी लेके आत हंव। हाँ, जा। वाह, वाह, कितनी खूबसूरत। वाह रे ऊपर वाला, वाह। मैंने तुझे जब जब मांगा, तूने मुझे नहीं दिया। अब आज मुझ पर इतना मेहरबान, बिना मांगे मुझ पर। कई वर्षों से मैं चिड़िया के शिकार में था, आज जो मौका मिला है, जी भर कर मैं शिकार करूंगा। आज मेरा दिल बाग बाग हो गया है। वाह, इतनी खूबसूरत। ओ छमा छमा। कसम पैदा करने वाले की, तू मेरे साथ चल। अरे मैं तुझे अपनी रानी बना के रखूंगा। भैया, मैं तोर का बिगाड़े हंव भैया? मोला जान दे भैया, मोला जान दे। अरे ना, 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 ना। नाम है मेरा साका। और साका एक बार जिसको पसंद कर ले, कसम पैदा करने वाले की, उसे छोड़ता नहीं। और हम भैया नहीं बे, मैं तो हूँ सैया। नहीं भैया, मैं तोर पाँव परत हंव भैया, मोला छोड़ दे। ओ, तो पाँव पड़ने से अगर जन्नत मिल जाती है, तो ओ मेरी छमा छमा। मैं तेरी पाँव पड़ता हूँ, तू मेरी हो जा। नहीं। हाँ। नहीं भैया, नहीं। नाम है मेरा साका, और साका का दूसरा नाम मौत। ना सुनने की आदत नहीं। अगर तू सीधी तरीके से मेरे साथ नहीं जाएगी, कसम पैदा करने वाले की, तेरी वो हश्र करूंगा, वो हश्र करूंगा, तू लोगों को तेरी मुंह दिखाने लायक नहीं रहेगी। बर्बाद करके रख दूंगा मैं तुझे। नहीं भैया, भगवान के लिए मोला छोड़ दे भैया, मैं तोर का बिगाड़े हंव? ओहो। हाथ से आया हुआ मछली, मैं उसे जाने दूं? अरे ना, ना, ये साका है, साका। आजा, आजा बुलबुल। लगा, लगा, लगा। अरे ज्योति, ओतका लेट हो गे। नहीं, 1 घंटा हो गे। ज्योति ओ। तेरे काटने पर इतनी मिठास, तो सचमुच तू कितनी मिठास होगी। कसम पैदा करने वाले की, आज तो मैं जी भर कर शिकार करूंगा। अबे कहाँ तक भागेगी? ये साका का इलाका है, साका। और साका तेरे पर मौत की तरह मंडराएगा। अरे ए लड़की! स्वामी, चलो स्वामी, हम यहाँ नहीं रुकन, चलो स्वामी। का होगे ज्योति? अरे ना, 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 कोन हे? ना। कोन हे भैया? कोन हे भैया? का बोलत हस भैया? भैया, का बोलत हस भैया? ते कोन हस भैया? वाह रे ऊपर वाला, वाह। तू छमा छमा। भैया। ये तुझे बचाएगा। एक अंधा जो अपना देखभाल कर नहीं पाएगा, वो अपना रक्षा कर नहीं पाएगा, वो तेरी क्या रक्षा करेगा? ये छमा छमा। भैया, तोर हाथ पाँव जोड़त हँव भैया, छोड़ दे भैया। हमन मांग टांग के जियत खात हन गा भैया। ते छोड़ दे भैया, तोर हाथ पाँव जोड़त हँव। अबे ना बे! साला छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे। मैं साका, और साका का दूसरा नाम साला मौत। ए अंधे! नहीं भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे। इस लड़की को तू छोड़कर चला जा। वरना तेरा खैर नहीं बेटा। नहीं भैया, तोर का दोष करे, का बिगाड़े हन मालिक, छोड़ दे गा। अबे तू कुछ नहीं, इसकी सुंदरता ही मुझे भा गई। हे भगवान, छोड़ दे मालिक, तोर हाथ पाँव जोड़त हों मालिक। अच्छा। गरीब आदमी अंग मालिक, मांग टांग के जियत खात। तो मैं तुझे छोड़ दूं? छोड़ दे मालिक। तो ठीक है, तू भी मेरा एक शर्त मान। अगर मेरा शर्त मान गया तो मैं तुझे यहाँ से जाने दूंगा, वरना मैं अंधरा कनवा आदमी का शर्त ला तोर माने सकिहों मालिक? अगर का शर्त है मालिक, बताओ। अगर तू यहाँ से सही सलामत जाना चाहता है, हाँ। तो तुझे मेरी कहा मानना ही होगा। का बोलो तो बोलो मालिक, मोर करे के लाइक ला मैं करहूँ मालिक, हो सकी तो पूरा फुल प्रयास करिहूँ मालिक। तो सुन, ये मेरी दारू की बाटल है। हाँ। अगर तू इसे ढूंढ कर मेरे हाथों में थमा दे, तो मैं तुझे यहाँ से जाने दूंगा, और जब तक तू ढूंढ नहीं पाएगा, तब तक मैं तेरी छम्मा टकाटक, टकाटक, टकाटक। मैं पूरा खोजिहूँ मालिक, तोर दारू के बोतल ला खोजिहूँ मालिक, खोजिहूँ मालिक, खोजिहूँ। तो ठीक है। हाँ, मालिक। ढूंढ कर बता इसे। मैं खोजत हूँ मालिक। ए छमा छमा। अरे मेरे धधकती आग को बुझा जा। वर्षों के अरमान पूरा कर जा। आजा। दारू के बोतल। मालिक। वाह, तूने मेरा काम आसान कर दिया। अरे, तुझे पता नहीं कि ये क्या है। दारू की बाटल नहीं, ये मेरी जान है, जान। मालिक, अब तो तोर शर्त ला पूरा कर देंव मालिक, अब छोड़ दे मालिक। तो ठीक है, जा, जल्दी चला जा। ज्योति। हाँ स्वामी। ज्योति। चलो स्वामी। हाँ, चल, चल ज्योति, चल, जाओ। अबे! ना, मैं कोई हरिश्चंद्र राजा नहीं जो अपने वादों का पक्का हूँ। अरे, मैं एक हैवान हूँ, शैतान। मैं जो वो हूँ, वो दिखता नहीं, और जो दिखता हूँ, मैं वो हूँ नहीं। छोड़ दे रे मालिक, काबर ओतका तंगई करत हस मालिक? छोड़ दे मालिक। तू क्या समझता है, मैं तुझे इतनी आसानी से मैं तुझे जाने दूँ? ना, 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 ना। आज मैं देखूँ, आज मेरे हाथों से तेरी छम्मा छम्मा को कौन बचाएगा? ए छम्मा छम्मा। हे भगवान! भगवान! हे प्रभु, हे ईश्वर! अरे बुआ! अतका दिन से मैं तोला सच्चा दिल से मैं पूजा कर रहेंव प्रभु। ते आज मोला कोई भी रूप से ते मोला नहीं बचाबे कले प्रभु। मैं आज दुनिया में अब तोला भगवान की ईश्वर है कह के नहीं मानों प्रभु। अबे हाँ, हाँ, हाँ। बुला तेरी भगवान को। जमीन में है कि आसमान में है तेरा भगवान? कौन सा तेरा देवी देवता है जो आज इस साका के हाथों तुझे बचाएगा? बुला, एक बार नहीं, 1000 बार बुला। आज तो मेरे हाथों तेरी मौत होगा साला। हे भगवान। अरे मरेगा बे, मरेगा। हे भगवान। बुला। मोला बचा। कौन सा तेरा भगवान है? हाथ रखिस। बुला। मोला बचा दे। अबे! भाई श्याम, कते करा हस रे? मोर भाई श्याम कहाँ हे? मोर विपत में आ रे मोर भाई, भगवान तो नहीं। हे मोर भाई। हे भगवान, हे प्रभु ईश्वर। ए, श्याम कौन है? अरे श्याम, श्याम मोर भाई हे। तेरा भाई है? मोर भाई हे, मोर कलेजा के टुकड़ा हे। तेरा नाम क्या है? मोर नाम सुंदर हावे, सुंदर। सुंदर, श्याम सुंदर, श्याम सुंदर। ए, कहीं तू वही सुंदर तो नहीं जो कुंभ के मेले में गुम गए? अरे, कुंभ के मेला में हमन गे रहेन दोनों भाई, मेला देखे बर, वहाँ हमन बिछड़ गेन दोनों भाई। का करे, खोजत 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 मोर भाई ला मैं आज तक से नहीं पाए हँव मोर भाई। वाह रे भगवान, वाह। मैं कभी तेरा दरवाजा नहीं गया, इसलिए आज तू मुझे इस चौराहे पर खड़ा कर दिया। मैं जिस भाई को वर्षों से मैं ढूंढ रहा हूँ, तलाश कर रहा हूँ, आज अगर ये सही समय में श्याम करके न पुकारता, तो आज एक भाई के हाथों एक भाई का खून हो जाता। अगर मैं इसे बोलूं कि मैं इसका श्याम हूं, वो नटखट श्याम, जिसे वो दिलो जान से कलेजे का टुकड़ा मान रहा था, अगर उसे पता चलेगा कि मैं श्याम से साका बन चुका हूं, एक हैवान बन चुका हूं, एक राक्षस बन चुका हूं। ले भैया, छोड़ दे गा, मोला जान दे। मोर भाई ला खोजत खोजत जावत हों गा, मोर भैया ला। मोर भाई ला खोज, जान दे भैया, का होगे गा? देख, तैं जेन भाई ला तैं बरसों से तैं ढूंढत ढूंढत तैं आत हस, अउ एक आशा लगाए हस कि मोर श्याम कब मिलही। अगर वो तोर श्याम अगर तोर सामने में आ जाही तो? अरे सामने में आ जाही तो मोर खुश के बात ला काला बताहूँ गा। मोर भाई श्याम ला पा जाहूँ तो मोला का खुश के मारे अउ नहीं कने। अरे वो श्याम कोई दूसर नहीं, वो अभागा कोई दूसर नहीं, वो अभागा तोर श्याम। अरे मैं हरों, मैं श्याम, मैं श्याम। श्याम भाई, कतना बड़े हो गया। श्याम भाई। अरे हाँ। ये मोर श्याम भाई नहीं हो। मोर श्याम भाई अइसने नहीं रही। मोर श्याम भाई ला मैं अइसने संस्कार नहीं दे रहेंव। कोई डाकू, कोई माई लोगन ला छेड़ना रास्ता में, ये संस्कार मैं नहीं दे रहेंव। बस कर भैया, बस कर। तैं कुछ नहीं जानस। आज तोर श्याम से साका मैं कैसे बने हंव, वो बात ला मैं तोला बतलात हंव। अतेक मान के चल, कोई भी इंसान अपन के माँ के पेट भीतरी ले बदमाश बन के नहीं निकले, एक मवाली बन के नहीं निकले, एक गुंडा बन के नहीं निकले। बस बनाथे ओला एक हैवान, एक शैतान तो ये दुनिया के मनखे। अरे गरीब घर में जन्म लेके आना ही सबसे बड़ी पाप है। आज के दिन में जेकर पास पैसा हवय, दौलत हवय, ओकर ही राज होथे। आज मैं श्याम से साका बन चुके हंव। अतेक धन दौलत हवय, अतेक पैसा हवय, अतेक बैंक अकाउंट हवय कि मैं चाहों तो एक नहीं, हजारों गांव ला मैं खरीद सकत हंव, मोर मुट्ठी में कर सकत हंव। अरे जहां जहां भी ये साका गुजरथे, मनखे मन के पसीना छूट जाथे। लेकिन अतेक मान के चल। हाँ भाई। मैं कोई पैदाइशी गुंडा नहीं, मैं कोई पैदाइशी बदमाश नहीं। हाँ भाई। अब ते जेन संस्कार दे रहे, हाँ भाई। वो संस्कार में मैं अब भी चलत हंव भैया। अब भी जानत हस ना, कैसे संस्कार दे रहे मोर भाई। लेकिन एक बात हे, ये तोला अपन के स्वामी स्वामी करके पुकारत रहिस। हाँ। का सच्ची म तोर शादी हो चुके हे का? अरे मोर भाई, ये तोर भाभी ज्योति हे मोर भाई। अब मैं का कहूँ, कैसे कहूँ, कौन से जुबान मा, कौन से मुख मा मैं आप मन ला ये प्रार्थना करंव कि आप मन मोला क्षमा कर देवव। अरे, मैं वो अभागा हंव, जेन अपन के घर ला ही बर्बाद करे मा तुले रहिस, राख करे मा तुले रहिस। मोला ए संसार मा, ये दुनिया मोला जिए के कोई हक नहीं हे। काबर मैं वइसने कुछ काम कर चुके हंव, अउ वो सजा आप मन के हाथों से ही मोला मिलही, आप मन के हाथों से मिलही। ये पकड़ो, पकड़ो, पकड़ो! हे श्याम, ते पागल हो गेस का? हाँ, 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 मैं पागल बन चुके हंव। अरे, ये जान के ना तो थोड़ी गलती करे हस। एमे तो कर गलती हे बे? ये सब अनजान में हो गे हे ना। तै बहुत भोली हस, तै नहीं जानस। अरे, मोर जइसे इंसान ला जिए के कोई हक नहीं हे। इसने भी भाभी ला माँ के दर्जा दिया गे हे। अउ मैं मोर भाभी के ऊपर अतेक अत्याचार करे हंव, मोर माँ के ऊपर अतेक अत्याचार करे हंव, मोला तो जिए के कोई हक नहीं हे। भाभी, मैं एक सीधा साधा रहे हंव, एक हंसी खुशी मोर जिंदगी जियत रहे हंव। अचानक एक आंधी सा आ गे, अउ वो आंधी म सब बह के निकल गे। अब आज एक सीधा साधा श्याम साका बन गे, साका। अब वो साका जेकर पास कोई दया धर्म नहीं, हर समय लूटना जानथे। लेकिन एक बार मोला आप मन ला सुधरे के मौका देवव। मैं आप मन ला वचन देवत हंव, आज के बाद मैं अतेक बड़े गलती नहीं करंव। एक बार मौका देवव मोला। सच बोलत हस श्याम? सच्ची बतात हंव भाभी माँ। ते आज के बाद ये सब काम छोड़ देबे? आज के बाद सब काम बंद कर दूहूँ, लेकिन एक बार मोर गलती के पश्चाताप करे के मौका देवव कि अपन आप ला मैं सुधार सकंव। अरे पगला, ऊपर से माँ बोलथस, फिर माफी मांगथस। अरे माँ बेटा में कैसे माफी रे? नहीं, ते बहुत भोली हस। एक पल म ते मोला अपन के ते बेटा मान चुके। एक बार मौका दे दे कि मैं अपन आप ला मैं सुधार सकंव। तोर पाँव परत हंव। अरे नहीं श्याम, सुबह के भुला अगर शाम को घर आ जाए ना, ओला भुला नहीं कहा जाए। नहीं भाभी, ते मोला अपन के बेटा माने हस। अब ये साका, ये श्याम बेटा होए के फर्ज कैसे निभाही, ये पूरा दुनिया ला पता चलही। ते देखत रहिबे, तोला वो खुशी दूहूँ, तोला वो खुशी दूहूँ कि जेकर हकदार हवस, बराबर के ते हकदार हवस। ए श्याम, सुंदर भैया। हाँ भाई श्याम। जतेक दिन ते एक लाठी के सहारा म अपन के जिंदगी ला जियत रहे, हाँ भाई। आज के बाद वो लाठी के सहारा मैं बनहूँ। हाँ। अउ मैं तोर सेवा करहूँ। अरे भाई, ते मिल गे, मोला का चिंता मोर भाई। चल भैया, मैं तोर संगवारी, मैं तोर दोस्त, मैं तोर बेटा बन के हाँ, मोर तोर मैं देखभाल करहूँ। हाँ भाई। ते मोर संग म चल। तेरी आँखों